अरे कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में राजा जी दर्द होता पेट में मजा नहीं मिले चॉकलेट में मजा नहीं मिले चॉकलेट में राजा जी दर्द होता पेट कहे के मुआ मेलू नजरिया कहे के मुआ मेलू नजरिया। अंत में तहार आवाज इतना सुंदर है। हाँ जी कोई सारा माई जाई गणेश भैया पूर्वी चंपारण पश्चिमी चंपारण भाया मोतिहारी चरित्र हमरा मुखिया जी की ओर से चरित भैया की ओर से कोई सारा माई जाई गोरी तहरा टोन पे गोरी तोहरा टोन पे गोरी तोहरा टोन पे कोयली शर्मा जाई हाँ जी गोरी तहरा टोन पे टोन? टोन बने आवाज सही बात चांद के भी मिलल बा मिलल बा गोराई तो से लोन पे कि अपना तू गोलू के अपना तू गोलू के अपना तू गोलू के डोलावो जनी मान के अरे कहे के मुआ लू बाबा अरे नजरिया के कहे के मुआ लू नजरिया के आवा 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 होई रे होई रे होई भोजपुरी में है या तो काहे के मुआ लू नजरिया के बान से काहे के मुआ लू मारही के बात तो पेट में एगो लड़की के बियाह ठीक हो गई हाँ जी आ लड़का के नाम रहे विजय उपाध्याय उपाध्याय आ लड़की के नाम रहे अंशु सुशीला देवी लड़की लड़की के नाम रहे अंशु अक्सर आज के लड़का पहले के प्रेम नहीं खो सकी प्रेम करी सकी जा जा बियाहे बाद तारा के हम समझब कि तू हमारे खातिर कितना मरत तारू सही बात लड़का आज के लफुआ रहे विजयिया हाँ जी प्रेमिका से पहले ही मिल रहा अपना होखे वाली मेहरारू से हाँ पटना में पटना में अब पटना में जब मिल ली हलन हाँ जी 1-2 महीना बाद ओकर होखे वाली मेहरारू फोन करती है का लई है रही बाकी नजरिए के बान से गाना रहे भाव 2 महीना के गर्भवती भी छोड़ा ना भाव हई भाव हो लड़की पूछती है ए राजा जी ए राजा राजा जी